हाँ तो माने की पड़ी देवर जी। गुस्सा करत हवा लेकिन सवाल का जवाब बहुत सटीक बतावत हो। अरे अब तो एकदम और मथवे एकदम खराब हो गईल। लेकिन सुना, गुस्सा मत कराए, एगो और सवाल बा। पूछ पूछ पूछ। हाँ सुनो, कौन चीज होला ये देवरू लइकन के पैंट में, लइकिन के होला ना देवरू। हाँ लइकिन के होला ना देवरू, सुना पेटी कोट में लइकिन के होला ना देवरू। फीस हमारी ना देही ना? खाली हमके फीसिए ना चाहिए। अच्छा ठीक है, और पैसा दे दे, लेकिन हमारे सवाल का जवाब दे दो। ले सुन पहले। हाँ सुनावा। पाकिट होला ये बाबूजी लइकन के पेट में, लइकन के होला ना